श्री विष्णु स्तोत्रम। श्रीयः कांत नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणोतस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभाव विवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघ प्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रीयः कांत नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणोतस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभाव विवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघ प्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रीयः कांत नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणोतस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभाव विवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघ प्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रीयः कांत नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणोतस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभाव विवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघ प्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रीयः कांत नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं
सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं ऋषिकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं ऋषिकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययं श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं ऋषिकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं ऋषिकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययं श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं ऋषिकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं ऋषिकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययं श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं ऋषिकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं ऋषिकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययं श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं
प्रावणमेघ प्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रीः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणोतस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघ प्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रीः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणोतस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघ प्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं क्षीरोदारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। इति श्री विष्णुस्तोत्रम् सम्पूर्णम्।